हो कद की रुके देरी तू रोटी, हो खा लिए हाली। दिखे दिन ढल जा जब फेर खेत ने पा लिए हाली। ओ कद की रुके तेरी रोटी, ओ खा लिए हाली। ओ दिन ढल जा जब फेर खेत ने पा लिए। ओ कद की रुके तेरी रोटी। के कद की रुके देरी तू रोटी खा लिए हाली, अर दिन ढल जा जब फेर खेत ने बा लिए हाली। देखो जी, आप सब और हम सब जमींदारे तै जुड़े हुए हैं, तो जब जमींदार के घर में काम का प्रेशर थोड़ा सा आया करे, तो उसकी घरआली बड़बड़ करण लाग जाया करे। झाड़ू काटेगी, झाड़ू गेल्या बड़बड़ावेगी, कासण मांजेगी, कासणा गेल्या बड़बड़ावेगी। तो हाली जमींदार समझ जावेगा कि हाँ, इब दूर रहण में भलाई है, ना तो घर में कलेश हो सके है। तो नुए उस हाली की घरआली, हाली चला जावे है तड़के तड़क खेत में, अर वा बालकां ने स्कूल भेज कर घर का काम निपटा के जब हाली की रोटी लेके खेतां में जावे है, खेत घणी दूर थे, घाम घणा पड़े था, बिचारी कती लाल पीली हो रही है, अर छो में रुक्के देवे है, लेकिन वो हाली अनसुनी कर दे है। पहली बात में कैसे क्या ताना मारे है, क्या बता दिया। बोल दिए जब बोल्या कोन्या, बोल दिए जब बोल्या कोन्या, दे लिए बोल हजार मन्ने। रोटी पाणी धरा छाबड़ा, हम मुश्किल तार्या नोर मन्ने। 12 बजे के 2 बज गे जा, जाणे में हो सवार मन्ने। 12 बजे के 2 बज गे, जाणे में हो सवार मन्ने। मन्ने डर लागे सै सारे पड़ोसी। ओ डर लागे सै सारे पड़ोसी। जा लिए हाली। हो दिन ढल जा जब फेर खेत ने बा लिए हाली। कद की रुके तेरी तो रोटी। और बताया कि जब लुगाई की पारणी बसाया करे, तो वा अपने घर क्यां ने कोस्या करे कि देख, मेरे तो करम फोड़ दिए, किसे कै ब्याह दी मैं, किते जाऊं और राज करूं, और तो दूसरी बात में के ताना मारण लागी, के बता दिया। छोरे, छोरे, बेटे। 1 मील ते रोटी लेके, ओ 1 मील ते रोटी लेके, बड़ी मुश्किल ते आई मैं। हाली गेल्या ब्याह करवा के बहुत घणी दुख पाई मैं। रेत बीच रलावे मतना, पन्ने दहार मिठाई में। ओ रेत बीच रलावे मतना, पन्ने दहार मिठाई में। तेरे रुक। Hello, hello. Hello, hello. और आली ते रुक्के मारे है, लेकिन आली सुनाई नहीं करता, अनसुनी करते हैं बात ने। फेर वा आली की घरआली पेड़ के नीचे बैठ जावे है, रोटियां का छाबड़ा धर लेवे है, सीली सीली बाल चाले है, थोड़ा थोड़ा छो ढीला होवे है। अर बैठी बैठी फेर विचार करे है के आए, तू खामखाई लाल पीली हो रही है। यू बेचारा घाम में मर के हल चलान लाग रहा, किस खातर कमावे सै? तेरे खातर, तेरे बालकां के खातर। विचार करे है अर आली पे प्यार आण लाग जावे है। तीसरी बात में क्यूकर लाड लड़ावे है, के बतावे? अरे! बैठ आम के नीचे पिया, बैठ आम के नीचे पिया, सेवा तेरी कर दूंगी। मीठी मीठी बातां गेल्या तेरा पेटा भर दूंगी। जी तै प्यारा लागे सै तू, ओ गात तोड़ के धर दूंगी। ओ जी तै प्यारा लागे सै, गात तोड़ के धर दूंगी। तेरी हूर खड़ी मटके सै तू गल के। ओ हूर खड़ी मटके सै तू गल के। हो लालिए हाली। और दिन ढल जा जब फेर खेत में। ओ लालिए हाली। मैं कद की रुके देरी तू रोटी खा लिए हाली। और रमेश प्रधान जी 5100 रुपए से, पहले भी कई हजार रुपए से मान सम्मान किया है जी, और 5100 रुपए से और मान सम्मान करते हैं जी, दिल की गहराइयों से बहुत बहुत धन्यवाद करते हैं जी, धन्यवाद। और चौथी बात में दादा जाट मेहर सिंह ने बता दिया के पहले आली पे छो हो रहा था उसकी घरआली ने, लेकिन फिर प्यार आने लग गया। अर चौथी बात में आगे कति तोड़ कर दिया। इतनी प्यारी रचना, क्यूकर के बता दिया। गर्मी पड़ती लू चाले सै, गर्मी पड़ती लू चाले सै। बड़ा कसाई काम किसा, दोफारे में भी टिकता कोना। और जुल्मी सै तेरा जाम किसा, फूक दिया गात मेरा, बैरी सै यो राम किसा। फूक दिया जाम मेरा, जुल्मी सै यो राम किसा। हो तू तो मेहर सिंह की सीख रागणी। ओ मेहर सिंह की सीख रागणी। हो गा लिए हाली। दिन ढल जा। ओ।